भैया, ये चाय नाश्ता का व्यवस्था हे गा, पूछ तो। अरे भैरा, चुप तैं ह, एती घर में जाना मुश्किल होवत हवय अउ तोला नाश्ता के पड़े हवय। नहीं, कोन नाचत खड़े हे गा? अरे भैरा, तैं चुपचाप रह, जादा गोठिया उठिया मत। अरे बबलू, तोर दाई कहाँ हे रे? तोला का करना हे गा? तैं रात दिन दाई के पाछू में पड़े रहिथस। वाह, नान जन होके बड़े बड़े बात करथस रे, चिल्ला तोर दाई ला। दाई वो, एदे बाबू बलावत, का होगे ते? या, तोला का होगे? एक तो बिहने मिलना ते काम पड़े रहिथे, अउ तैं मोला बलावत रहिथस। तभे किथंव वो, ओ टुरा के शादी ला कर देथन, अइसे में तोरो काम बुता कम हो जही। कहाँ गे ओ टुरा ह, बला तो। घूमत होही बेवड़ा मन करा, अउ का काम हे ओखर? अब ना, ओ टुरा के शादी ला करना हवय, बहुत बिगड़ गे हवय। रुक बाबू, मैं ओला ना बला के लावत हंव। ले, नाम लेहन अउ शैतान हाजिर होगे। अगा, का होगे गा? काबर याद करत हस मोला? कहाँ गए रहे बे? तोर तो दिन भर घुमई। चल तैयार हो, जल्दी गाँव जाबो। हैं? गाँव जाबो? काबर गाँव जाबो गा? अब तोर शादी ल करना हे बे, बहुत बिगड़ गे हवस। चल टूरी देखे बर। अगा, कोई हव का गा घर म? अरे निकला ना गा, घर म घुसरे घुसरे का करत हव फुसुर फुसुर? कोन हो तुमन गा? बिहनिया बिहनिया भीख मांगे ला आगे हवा। नहीं हमर घर चौकीदार, जावा इहाँ ले। कैसे गजब बेइज्जती करथस गा? अगो, हमन लड़की देखे बर आए हन तुंहर घर। हाँ, अउ मैं लड़का के बाप हूँ। वाह, तैं लड़का के बाप हस, तो एमा कौन सी बड़ी बात हे? सब लड़का के बाप होथे। भैया, ये चाय नाश्ता का व्यवस्था हे गा, पूछ तो। एक तो बहुत भूख लागे ल धर लिस अउ। अरे भैरा, चुप तैं ह, एती घर में जाना मुश्किल होवत हवय अउ तोला नाश्ता के पड़े हवय। नहीं, कोन नाचत खड़े हे गा? अरे भैरा, तैं चुपचाप रह, जादा गोठिया उठिया मत। अगा, हमन लहसुन फोर ले आए हवन गा लड़की देखे बर। कैसे जी, तुमन कभू लड़की नहीं देखे हव का, जेमा हमर गाँव आए हव लड़की देखे बर? अगा, तैं ह ना समझत नहीं हस, हमन ना शादी बर लड़की देखे ला आए हन। या, सगा मन, तुमन कब के आगे हव गा? नहीं खाए हन, नहीं खाए हन, अभी चाय नाश्ता लायच नहीं हे। या, सगा मन, एखर बात म ध्यान मत दहा भई, ए कम सुनथे, भैरा हवय। या, तहू मन सगा मन ना, एखर बात म ध्यान मत दहा, एखर दिमाग सरक गे हवय। या, तहू पहले ले बतातेस नहीं वो सगा मन कहिके, चल लेग सगा मन अंदर म। ले भई, आवा सगा मन अंदरे म। चला। चला। कैसे हव गा तुमन एकदम सब्बो कुर्सी पोगरा लेव, मैं कामा बैठूं? अबे, हमन लड़की देखे ला आए हन, त हमन बैठे हन बे, जा तैं ह बाहिर म खेलबे। कोन हे? मैं त नहीं जाऊं बाहिर म, महूं ल टूरी देखना हे, भले इही मेर बैठे रहूं। त लेवा त सगा मन पानी वानी पी लव ना। हाँ, त लेवन त मंगा लव, प्यास तो लगतेच हवय। हव, हव, प्यास तो लगहीच हे चखना म। अउ सुनव ना, गोवा अउ प्लेन के घलो मंगा दे रहा, अउ संगे संग नाश्ता ल घलो मंगा ला भई, बिहनिया ले तो हमन खाए नहीं हन। ए भैरा के ना, खाली खवे पिए के बात करी, जेन काम म हन तेन काम म ध्यान देन जी। लेवन जी, तुमन खाए पिए के चिंता मत करा, मैं सब व्यवस्था ला के रख दे हवं। हाँ, लेकिन मैं ना कुल दंव नहीं भई। हमू वाला चाह के संग आदमी नोहन गा, तोर मन भई देबे दे, अइसन मत दे। सगा, मैं त मजाक करत रहेंव जी। लेवा भई, ये सब बात ला छोड़ा, अब तुंहर लइका कतना पढ़े तेला बतावा। मोर लइका ल कहिथस गा, 12। हैं, 12वीं पढ़े हवय, मस्त हे, मस्त। अरे नहीं गा, तुमन समझत नहीं हव। ए टुरा साले 9 बजे स्कूल गिसे अउ 12 बजे आ गिसे, ओकर बाद आज तक होगे गेच नहीं हे। हैं, ये का मैं सुनत हंव जी, अइसने फेर अपन लड़की ल देंव नहीं मैं। नहीं गा नहीं, मैं जात हंव स्कूल, ए भैरा मोला स्कूल जा देखे उखे नहीं हंव। हैं, कब जाथस स्कूल बे? दिन भर तो गली खोर म घूमत रहिथस। जाथंव गा, जाथंव हफ्ता में एक दिन, फेर कोई ल देखंव नहीं ना, त मैं लहुट के आ जाथंव। कब जाथस बे? तोला त कभू देखे नहीं हंव। जाथंव गा, जाथंव रविवार के, फेर कोई राहय नहीं, खाली खाली दिखथे पूरा स्कूल ह। अबे बेवकूफ, रविवार के तो स्कूल बंद रहिथे बे, तोला कोन आही पढ़ाए बर ओ दिन? कैसे गा? जेन दिन टाइम मिलही, उही दिन तो जाहूं स्कूल। अरे हाँ गा, सही कहत हस तहूं ह। लेवा त अब ये सब बात ल छोड़ा, अउ लड़की ल बलावा अब। हव गा, बलावत हंव, बलावत हंव, जा तो बला के लाबे। ए बेटी सुभद्रा, आ जा, सगा मन देखबो कहाथे। हव दाई, आवत हंव। ले बेटी, अब सब सगा मन के आशीर्वाद ले ले। हाँ बाबू। अगो बाबू, ए टूरी मोला देखे देखे सन लागत गा। त एला तैं कहाँ देख डरेस रे? सुरता त नइ आवत गा, लेकिन देखे हवं मैं ह। हाँ, त सगा, त तोर नोनी कतना पढ़े हवय जी? ए, हमर नोनी हे त तोर बाबू ओतना पढ़े हवय जी, उहू जावय संडे संडे के स्कूल। हाँ, तोला मैं स्कूलेच म देखे हवं वो, कोई लइका मन राहत नइ रिहिस हवय, तहीं बस राहस। हाँ, तभे ना महूं तोला देखंव, बइठे रहस अकेल्ला। त तैं ह का काम करथस बाबू? मैं त अभी गाँव में करत हंव का पार्ट टाइम जॉब। अरे वाह बेटा वाह, ये तो मस्त जॉब लागत गा सुने म। ले नहीं, थोड़ा विस्तार से बता देना। का सुने म मस्त लागत गा? ये कोई जॉब वॉब नहीं करे, छेरी चराय ल जाथे खेत डहन। अगा बाबू, मैं अइसने छेरका मेरका करा ना बिहाव नहीं करंव। हव बेटी, हव, ले जावा तुमन अंदर म। अब लेवा गा तहू मन जावा, अइसने छेरका मेरका ना हमन अपन टूरी ल नहीं देवन। अगा, आखिर के तुमन तो टूरी ल देवत नहीं हव, त कम से कम चाय नाश्ता ल दे देवा।